राजनीतिक घमासान के बाद अब एक राहत वाला खबर सुनव। गर्मी के छुट्टी मनाए खातिर हमर छत्तीसगढ़ म एक जगह अउ तैयार हो गे हवय। कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान म पर्यटक मन बर कायकिंग चालू हो गे हवय, जेखर संचालन राष्ट्रीय उद्यान से लगे घुड़मारा से होही। एखर संचालन छत्तीसगढ़ के राष्ट्रीय उद्यान कांगेर घाटी से लगे घुड़मारास म इको विकास समिति ह कायाकिंग के शुरुआत करे हे। अब बस्तर अवैया पर्यटक मन ल एक नवा रोमांच के अनुभव मिलही। कायाकिंग के शौकीन पर्यटक मन ल दरबार रोड से पेदावाड़ा बैरियर से होवत हुए घुड़मारास पहुंचे बर परही। कायाकिंग बर प्रति व्यक्ति शुल्क 100 रुपए रखे गे हे। यहाँ पर्यटक मन ला रोमांच के साथ कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के प्रकृति अउ जैव विविधता के दर्शन करे के मौका घलो मिलही। ए जगह पर्यटक मन के रुके बर स्थानीय युवा मन ह होम स्टे के संचालन भी करत हे। कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के निर्देशक श्री धम्मशील गणवीर हा बतइन कि बस्तर के इको पर्यटन म कायाकिंग के अनुभव हा एक नवा आयाम ला जोड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।